आजकल के बीए एमबीए करत ते टूरी मन सिंगल हो सकत हे, लेकिन नौवीं 10वीं के मन कभी नहीं हो सके। नो, नेवर, इम्पॉसिबल। कथों गाँव में तो। आजकल के टूरी धरे हा। त जय जोहार संगवारी हो। त स्वागत हे संगवारी हो आप मन के फिर से मोर नए वीडियो में। सोशल मीडिया से जुड़े हुए कुछ न नए नए इन्फॉर्मेशन देते रहथों। त आज हम बात करबो छत्तीसगढ़ के क्यूट समीर के बारे में, जे अपन छत्तीसगढ़ी डायलॉग मार के पूरा छत्तीसगढ़ में फेमस हो गए हे। त भाई के डायलॉग हे ओ कथों गा मैं तो। भाई के डायलॉग हे सोशल मीडिया में जम के वायरल होथे, चाहे वो रील होए, चाहे इंस्टाग्राम, यूट्यूब हो, सब। और भाई के इंस्टाग्राम आईडी हवे क्यूट समीर नाम से, जेमा 50,000 फॉलोअर कंप्लीट हो चुके हे। और भाई ह तो छत्तीसगढ़ी कॉमेडी ला अपन इंस्टाग्राम में ही डाल। त संगवारी, भाई के वीडियो अभी सोशल मीडिया में जम के वायरल चलत हे। चला देखथन एकर वीडियो ला। पता नहीं टूरी मन दिन भर लिपस्टिक कैसे लगाए रथे। मैं तो बोरो प्लस ला 5 मिनट में चाट देथों। ओ कथों गा मैं तो। शादी होके बने खुश हावस नहीं रे, मेला में घूमे आबे नहीं रे। ओ कथों गा मैं तो। त संगवारी, भाई के वीडियो आप मन ला कैसे लगिस बताहा, और मोर चैनल अभी तक सब्सक्राइब नहीं करे त करत का संगवारी, जल्दी जावा चैनल सब्सक्राइब। त संगवारी, आप मन मैं सोशल मीडिया जुड़े हुए नया नया इन्फॉर्मेशन देते रहथों, त आप मन मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करो।